अरे ददा रे। तब मोर ना, मोर मन त भोगाथे, मोर कइसे लगथे जानथस ना? ए। कइसे लगथे, कइसे लगथे? अउ का करबे? या। फेर का होगे तोला वो? अउ पहिली ये बता, एक कन का बत्ती गोल होही त ते कहाँ गोल होगे रहे? चुप रहा, तोर लगवार मन तो रस्ता म खड़े रहिथे, कहाँ जाहूँ मैं? लगवार मन रस्ता म खड़े रहिथे, त कहीं कुछु नइ लगा देथे ओकर हाथ में वो। तोर दोस्त हे, ते जानबे त मैं जानहूँ। 10 झन ला बुला बुला के रखे रहिथे। दोस्त, दोस्त कहिथस, मैं ह का जानों साले, आधा मार के ओमेर खड़े हे तेला। कतका बेर के चेतात हँव, मत आय कर रे, तोर भौजी ल मत देखे कर। ओखर मन माढ़बे नइ करे तोर देखे बिना। त तोर भाई मन ला देखे बिना मन नइ माढ़े का? हैं? अउ नइ हे देखे बर? दूसर हर रहितिस त तोला देखतिस। हैं? नहीं, हम अकेल्ला हन देखे बर। ओकर गाँव नइ हे, कमी पड़ गे। अच्छा, ये बताओ, लुगरा कहाँ तेला, पहिली बता मोला। अई लुगरा संदूक में हवय। संदूक में हे, संदूक में हे, कहाथों। वो लुगरा तोर पहिरे देखथों ना। हाँ, तन कइसे लगथे? गऊ फट जातिस, धरती समा जातिस, तइसे लगथे मोला। लेन त समा ना। वाह, समा ना वो। बने लागही मोला। मैं समाहूँ तहन ते कइसे करबे वो? मेछराबो हमू ह। ते कइसे मेछराथस अभी? त गड़बड़ करे ते मेछरा। ले मार के बता। भारी मारहूँ मारहूँ करत हे। गऊ। ते कइसे रात दिन मेछरात रहिथस, जाके मंटोरा घर खुसरे रहिथस? या। मैं कब मंटोरा घर गे हँव? कब गे हँव मैं? अउ काली कोन गे रिहिस हवय? हैं? अरे नहीं वो, ओह लाइन नइ हे किहिस त ओखरे बर गे रहेंव मैं। हाँ, भारी लाइन देथस। अरे ओखर टीवी बिगड़ गिस ना, कोचके ल गे रहेंव मैं। बिना कोचके नहीं होय वो? वाह। आजकल तो रिमोट वाला चलथे वो। त बिना कोचके कहाँ बन जाही वो? त रिमोट ला दबाबे त नइ चलही टीवी ह। अरे रिमोट वाले नो हरे भकली। देखत हस बहिनी, हमला सिखावत हे। या। हैं? 10 साल होगे बिहाव करके तोर घर में आए। अच्छा। हैं? हाँ, हाँ, हाँ। का चीज के सुख ला दे हस वो? देखे। का बताओं बहिनी, मात्र ना दू झन लइका के सुख ला दे। 10 साल होगे बिहाव करके आए। अब एक ठन लुगरा लाए लाल के, पता नहीं वो लाल के लुगरा म का बानी लगे, इहीच ह जाने। 10 साल होगे आए, मोला कहींच नइ दे हे किथे। हाँ। अच्छा ये बता भाई, ये अतका झमझम ले पहिरे हस तेन कहाँ के वो? आय? कहाँ के ते तेन नइ जाने? जब होही तब मइके गोठ ल गोठियाथे। हमर मइके म आहा बड़े बड़े तुमा, जानो मानो हमर मइके म होबे नइ करे। अई तुंहर घर के तुमा अतनी बड़ बड़ रहिथे वो, हमर मइके के तुमा आहा बड़ बड़ रहिथे। हाँ, आहा बड़े बड़े कोहड़ा। हाँ। जाओ, माई पीला काट के खा डरा ओला। त मैं त अभी मइके गोठ ला गुठियाहूँ बहिनी, गुठियाहूँ या। अले देख, पहिली मोर मइके डहा जावत हे, एकर आँखी फूटथे। हाँ। मइके मइके करत हस ते। का ले हस भिखारी बता तो, तोर घर में आए हँव 10 साल होगे। का ले हस, का ले हस किथे ये बता भाई, ये झमझम ले लुगरा पहिरे तेन कहाँ के वो? अई, पउर साल तीजा बर गे रहेंव त मोर भाई लेके नइ दे हव। अच्छा, अबे पोलखर हा? मोर मइके के। अबे करधन हा? अई करधन हा कहाँ वो? हम घर में भुला गे, नइ पहिने। नइ पहिने हस? हाँ, मइके के। ए माला हा वो? मइके के। अबे चूरी हा? मइके के। अबे टूरी हा? मइके। मइके के। हाँ, मारा धमाधम समझ में आ गे। अई वइसे बात नोहे वो नोनी के बाबू। अउ का बात हे त? तभे मोर संगवारी मन कहय, ए कइसे तोर टूरी तोर मुहरन में नइ दिखे जी, अइसे कहिके। अई, तोर दोनों झन के कलर ह चेंज होगे त मैं कइसे करंव? कलर ह चेंज होगे, मोला त लगथे उहती चेंज होगे तइसे लगथे मोला। ते आनी बानी के बात कोन ले? अउ का आनी बानी वाले बात हे? देख बहिनी, उत्ता दूर रह पूछिस या, चमड़ा जबान फिसल जाथे। वाह, त नहीं त दूसरा लोहा पथरा खोई। होगे भोरहा नोनी के बाबू। होगे नोनी के बाबू। एकर करिंग में मत खिसिया करो ना जी। अउ काय जी, एक कन माँ कसम, अइसने ना मोर आत्मा कंदरथे माँ कसम। ते नइ जानस वो कतक भक्कम मया करथंव तोला। गऊ। माँ कसम। कतका मया करथस वो। देखाय के होतिस ते देखा घलोक देतेंव। देखाय के होतिस ते देखा देतेंव, देखा देतेंव। आज देखाबे का मोला? 10 साल होगे तो कतक मया करथंव ते नइ देखेस वो। मया के बारे में कहेस भाई। हाँ ओ मया। महूँ ल मया लगथे तोर बर, कइसे लगथे जानथस? कइसे मया लगथे? तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे, तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे। देखेंव इतवार मा दुर्लभपुर बजार मा, देखेंव इतवार मा दुर्लभपुर बजार मा, मया के रस चुचुआ गे हे, चुचुआ गे हे। ए! तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे, तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे। अतका अपन गदगदा गे हे भाई, तोर मोर मया ह रे। आई, अतना गदगदा गे हे। ता? सही वो? सही में। देख के वो, जादा मया में कीरा परथे कथे। या। नहीं त हे हमर मया में कीरा परे बर लगे हे। नहीं पड़े हो जी, जादा कीरा परतिस त हमन दोनों झन छुट्टी छुट्टा नहीं हो जातेन का? हैं? 10 साल हो गे तोर सन, कतका दिन के तोर चलात हँव खटारा। देखत हस, कतका सम्मानजनक शब्द से बात करत हे मोर बाई ह। 10 साल हो गे तोला चलावत हँव खटारा कहत हे। वाह रे, वाह रे। अउ मैं ह कतका पन चलात हँव, मही जानहूँ, रेच, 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 रेच। कोनो मेर चलथे, कोनो मेर माड़ जथे, तइसे टाइप के हो जथे। मतलब ते मोला खटारा साइकिल समझ के रखे हस? अउ काय ता? खटारा त काबर चलात हस? काबर चलात हस? का करबे वो, तोर दाई ददा नइ हे तेखर सेती चलात हँव। एक झन तोर भाई, उहू साले पता नहीं कहाँ आथे, का करथे, कइसे करथे ते। आई, मोर भाई मैं जानहूँ, ते जानबे वो। वाह। हैं? कहाँ गे तेन बता, कतका बेर के फोन लगात हँव टूरा ला। चल ओखर बर बिहाव करवा दूँ कि मैं ह लगे हँव, त अभी तक के ओखर पता नहीं हो। सुन ना वो गोलू बाबू, ऐं? बर बिहाव करे बर टूरी के जरूरत पड़थे नहीं बहिनी। वाह। ऐं? मोर एक झन भाई, हाँ। हमर माँ बाबू मन खतम हो गे। ऐं? अउ मैं तीजा, का कहिथे, दहेज में मोर भाई ला ले हँव, ते रात दिन मोर भाई झगड़ा करत रहिथे। ऐं? ते नहीं जानस तो सारा कहाँ हे तेला? अरे, के बार हो गे लगावत फोन, ओखर नंबर बंद बताथे। रहा एक बार अउ लगान दे मोला। दूसरा वाला नंबर ला ट्राई करना हो। अइसे का? दूसरा वाला नंबर ला ट्राई। अच्छा, वो जियो वाले करो का, जियो वाले? हाँ, ओकर पर्सनल नंबर ला ट्राई करना हो। हाँ, हाँ, मैं लगात हँव। हेलो। हेलो। कोरोना टेस्ट करवाने के लिए 923 चपकिए और कोरोना टीका जरूर लगवाएं। ये तो आज का कोरोना वाले कर लग गए वो। ओकरे सेती कहे वो, ओकर पर्सनल नंबर में लगाना वो। त काय कोरोना, कोरोना किथे? दूसरा नंबर ला ट्राई कर। अइसे का? आइडिया लगा। आइडिया वाले लगा। हाँ। आइडिया कंपनी में आपका स्वागत है। आजा न गोरी अब झन तरसा, इस डायलर टोन को दबाने के लिए 1 दबाएं। ए साले गाना वाला के बारे में बताथे मोला वो। मैं लगाओं का वो? लगा वो, मोला असकट लग गे, तोर का बताओं, तोर भाई के सेती नहीं, आधा मोबाइल के सेती ओखर साले। जतका बेर, ततका बेर कुरिया में जाइता। पता नहीं का गोठियाथे, का करथे। तहू गोठियाथे, तोर जवानी रहिस त। अरे, मोर जवानी में गोल्लर असन घूमत रहे। हाँ, तो जानत हन गा, तोर जवानी तोर चाल में कीरा परे, 10-10 झन सन बात करत रहे होबे। एक कन का गोल्लर असन की कीरा देखे, तुतारी असे पर तो तैं हंस रे। मोर किस्मत फूटे रहिस तोर असन डउका पा। तोर किस्मत फूट गे त ओतके बेर चाट लेते। मोर दाई ददा मन तोर असन आदमी सन बिहाव कर दिस तेकर हे। कइसे कर दिस? हैं? मोर मइके में रहे तो झुन्ना झुलत रहे वो, तोर घर आव त देख राहेर काड़ी जइसे सुखा गे। हाँ, मइके गोठ ला फेर बीच में मत लार बाई। बड़े बिहाव करे हो त दहेज में एक ठक पंखा दिस, पंखा, कूलर पंखा। हाँ। एक नंबर हवा चलथे एसी जइसे। एक नंबर त कहूँ अइसे चालू एक कन करे बर बचे रहे। चपके हो त पंखा घटर, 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 अइसे एक ठक मोटरसाइकिल दे रहिस, आज तक हो गे दादा, वो चालू होबे न करे। मैं मारथंव, फेर होबे न करे। अई त मोटरसाइकिल ल बने चलाए बर दे रहिस मोला बइठार के। अई ते ह गजाक मंटोरा ल बइठारबे त मोटरसाइकिल बिगड़ही नहीं त कइसे चलही? एला कोन मंटोरा के बारे में बता दिस यार, माँ कसम। अई हम सब जानथन वो तो चाल में कतना कीरा परे तेला। का सिखाथस ते हमला? हैं? मोर भाई बुला, मैं नहीं जानव। तोर भाई के नो रहा, एक बार अउ लगा लेथंव वो। आन दे ना मोर भाई, तब बतात हंव। हेलो। हेलो, कोन बोलत हव जी? हम बोल रहे हैं, हम। कौन बोल रहा हो बे? हम बोल रहे हैं, हम। हम लालू प्रसाद यादव बोल रहे हैं। हाँ? अरे पेट फुलाने और पेट ओसकाने से नहीं होता बाबू, आ गए दवाई बेचने वाले राजनीति करने। ये तो है। त ते मोर भाई से अइसने गोठिया? नहीं तो मैं खुदे नहीं जानों कोन हे साले। अब रुक जा, फोन ओन मत लगा, ई जगह होही कोनो जगह। जयंती मनाए बर गे होही। ए रे, ए टूरा मनीष। ए वो। रुक ना। लगता है मेरा दीदी जी चिल्ला रहा है, मुझे जाना पड़ेगा। ए टूरा कत्ता कहेच गोठियाथे रे। आ ना भाई। अरे फोन करहूं तोला एयरटेल नोकिया म वो। मन भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया म वो। मन भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया म वो। फोन करहूं तोला एयरटेल नोकिया म वो। मन भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया म वो। ए दाई, मन भर के मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया म वो। दीदी, अबे! ए! एती आ। ए काय रे? ए काय बे? मन भर के मजा लेबो, पलंग चाहे खटिया, ए काय? देवघर खसक के रहे कर, मोर भाई टच मत करे कर, बता देथंव मैं। दीदी, पाँव परत हंव वो। खुशी रह बे भाई, खुशी रह। दीदी, पाँव परत हंव वो। वाह। ए का पाँव परइया रे, अइसे अइसे? ए कोन ए? वाह। उही ला पूछ ना, ओ कोन ए? कोन ए तैं जी? मैं कोन हंव? हाँ? नइ जानस मैं कोन हंव रे? कोन ए वो? उही ला पूछ ना, ओ कोन ए रे? अया खाबे वो। आज 18 तारीख के रे, हम उपास हवन। अउ काला वा भजिया वजिया धर के आथस। कोतवाल ए धुन चपरासी त अतका लगथे वो। नहीं रे, मैं चपरासी थोड़े हंव रे। तोर दीदी के मैं बॉडीगार्ड हंव, बॉडीगार्ड। हाँ? हाँ। बंदूक वाले धा, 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 धा। हाँ, ए का बे? धा, धा, धा। धमकई धमकाहूं, समझ में आ जाही साले। सही में कोनो नइ जानत का रे? दीदी, सॉरी, मैं तोर बर आय रहेंव वो मया में। खा ले भाई, मैं उपास हंव रे। बने करे तू उपास रहे का। एक दिन ही रोज रहे का। ए, कइसे मोला मार देवा? अरे, ए मेरा। ओती जा। तैं सही में नइ जानस मैं कोन हंव तेला रे? कोन ए वो? मैं तोर बहिनी डउका तांव बे। हाँ? तोर भाटो रे, तोर भाटो। कोन हवा? ई हरे। मोर भाटो नो हरे वा। त काकर भाटो ए? काकर भाटो ते? मारा समाग ले समझ में आ जाही तोला। भजिया खा ले। भजिया खा ले। अब पहले ये बता, हाँ। कि अतका बेर ले कहाँ गे रहे? मैं? हाँ? भजिया खा ले। भजिया खा ले गे रहे। काकर भजिया खा ले गे रहे बे? अपन। वाह। अपन भजिया होथे रे। ते कोन ए यार, हमला पूछइया ते, कइसे दीदी? तोर बहिनी डउका तांव रे। मैं तो बहिनी डउका हंव। वाह। साले, महूं तोर बहिनी डउका हंव। ते मोर मोला नहीं आनी ते का, धुचिंग, धुचिंग। ते काय मुसुम, मुसुम बे? साले, सुन। दीदी। ए ना, मोर भाई ल मार, मार, मार। प्यार से बात करना कर, बिहाव करना ना हमर भाई के। अरे ए रे, ते काबर बुजुर बुजुर लगे रहिथे तोर भाटो से? हाँ, मैं तोर भाटो। वाह। हाँ, तैं मोर भाटो अस ना भाटो। हाँ, सारा। सारा। साले, मैं हा तोर भाटो हंव। अच्छा, पाँव पर, खुशी रह बेटा। वाह। ठीक है सारा, ठीक। ते मोला ना। ए, कइसे करथे वा? ए चुंदी अइसने नइ झरे रे। त कइसे झरे हे? आगी सेकत रहे त झरे। मैं कहत रहेंव एक झन टूरी में एक झन टूरी। दीदी। काय भाई? कइसे झर गे वो एखर तो? कइसे चलात हो बे? चुंदी तेल उल नइ लगा। वाह। नहीं त झर गे। अरे वइसन अपन के भाटो लोग नहीं रे। कतौ तोर भाटो झर गे त तो दूसरा चलाही रे। हैं? दीदी, सोच ले, इतना मारूं, इतना मारूं, भले कुछ नहीं करो, तो कुछ चल दूं। ये बता, मैं तो कतका बेर के खोजत हन, मैं हा बाई देखे हंव रे, तोर बर बिहाव करबो कि मोर बर बाई, मोर बर बाई। बाई रे, कहाँ है, कैसे है, कैसे मेरे, कहाँ है? बाई रे, बाई, माल नहीं। का कहते हैं? अरे, तोर बिहाव करहूं कि नोनी देखे हंव रे, एकदम भक्कम सुंदर हे रे। माँ कसम बे, हरियर थोकिन करिया हे, हरियर थोकिन करिया रे। अगर कहूँ अंधियारी खोली में कहूँ लेके कहूँ दांत ला खिस ले कर दिस ना, चक ले लाइट बर जाथे बे। साले तोर हमर बाई ल अइसने कहिबे बे, सारा भाटो। त उही ला देखे बर जाबो कि रे? त तेह नहीं देखे हे? देखे था तभे तो लेगे ला हंव। हाँ। ते बिहाव करबे त नहीं रे? हम करबो चे। करबे? हमरो होही बिहाव। ए, अच्छा, साले बिहाव के नाम में देख कइसे गदगदावत तेला। भजिया खा। वाह। बिहाव होही ना लुलू, मोर बिहाव होही ना लुलू रे, लुलू रे, लुलू। बिहाव होही ना लुलू, बिहाव होही ना, बिहाव होही ना लुलू, बिहाव होही ना। एसो के बैसाख मोर बिहाव होही ना, एसो के बैसाख मोर बिहाव होही ना। बिहाव होही ना लुलू, बिहाव होही ना, बिहाव होही ना लुलू, बिहाव होही ना। एसो के बैसाख मोर बिहाव होही ना, एसो के बैसाख मोर बिहाव होही ना। हाँ, फूफू दीदी मन तेल चघाही, पियर हरदी रंग रचाही। फूफू दीदी मन तेल चघाही, पियर हरदी रंग रचाही। फूफू दीदी मन तेल चघाही, पियर हरदी रंग रचाही। फूफू दीदी मन तेल चघाही, पियर हरदी रंग रचाही। सुलहा होही ना लुलू, सुलहा होही ना। भाटो। भाटो गो। फेर का होगे तोला रे? कइसे, कइसे तू पढ़थस वो? का होगे फेर, काबर चिल्लाथस ते मोला रे? भाटो, ओए। हम बिहाव बरात जाबो त ना, हम हेलीकॉप्टर में नइ जावन। कामा जाबे रे? हम, हाँ, सिटी बस में। सिटी बस में तोर बाप ह लेग भर दे, सिटी बस में जाबे। त अइसे से करना जरूरी हे। ये चिक्कन बरतिया हे ना। आय? सिटी बस में जाहूं, अतका दिन होगे रे, रेच रेच, हाँ, साइकिल ला चलावत हों तेला मैं जान। सुन ना जी। ओए। सिटी बस नहीं लगा। तब? मेटाडोर लगाबो। वाह। भर अउ उलद। हाँ, वो चोर अउ उलद। सुन ना, ते कल ले नहीं, एकर बिहाव होही ना, त बरतिया मन बर डंफर ला लगाबो का? डंफर, हाँ। अपन सब्बो झन ला खलखल ले भर दे बरतिया घर के। मैं नहीं करंव बिहाव, हम मैं जात हंव साले ला। आ भाई, आ रे, आ, नहीं लगा रे, आ, आ। एक नंबर बाजा लगाबो तोर बर। बाजा लगाबे? हाँ। कोन सा बाजा लगाबे? दमऊ दफड़ा लगाहूं रे, का लगाहूं रे? हाँ, वइसने वाले। गुदुम रे, गुदुम रे। वो कइसे बजथे वो? कइसे बजाथे? अरे, अइसे, अइसे बजाथे। अबे गुदुम के बात ला के झन पूछ। कइसे भाटो? जानथस वो? त इसने टच कर देबे। अबे, तारा दे, मोर दीदी के सामने इसने मोर आगू में। अरे, तब मैं हा नहीं छूत, तब हाथ दूसरा छुई बा। ले, ले घुसार दही डार ले। सारे हमार तो कोई इज्जत ही नहीं है, साला, ए, सारा। भाई, चुप रह रे। हाँ, ले बता। गुदुम वो। का होगे गुदुम वो? अरे वो सा, वो दरी के रहे हो नहीं एक घर। हाँ। और इतना बजई बाजे वो, इतना बजई बाजे, कइसे कइसे बाजथे वो गुदुम हा? नहीं जाना? नहीं जाना। अरे, तो एक नंबर बाजथे रे भकली। तो कइसे बाजत होही? कहू, कइसे जानथस? हाँ। तोर ददा मोर ददा नहीं ददा नहीं ददा, तोर ददा मोर ददा नहीं ददा नहीं ददा, तोर ददा मोर ददा नहीं ददा नहीं ददा, तोर ददा मोर ददा नहीं ददा, तोर ददा नहीं ददा, तोर ददा। अइसे। गुदुम हा? अउ ओकर संग में थप्पड़ झन बाजा रहिथे वो। वाह, बिकट अकन रहिथे ते पूछा जान मैं बतात हंव रे। अब अइसे रहिथे डफड़ा ते कइसे बाजथे जी? नहीं जानस? आहा। अइसा बात हे। कइसे? डांग डांग डाडन डाड डिंडा डांग डांग डाडन डाग डांग डांग डाडन डाग डिंडा डांग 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 डांग। ये, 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 ये। डिंग, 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 डिंग। ये काय? डिंग, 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 डिंग। ये काय रे? ए दीदी! काय रे? समझा दे भांटो ला। नहीं, कुछू नहीं करव वो। जब मैं ह बतावत हंव तोर दीदी ल कइसे रुक ना रे, कइसे बात अब्बड़ अकन बाजा रहिथे भाई, मैं नहीं जानव रे कइसे बात। मोला एक ठन पूरा फरिया के बता चाहिए, ओ हिसाब से मैं बिहाव करूं, फेर सारे नहीं करूं। ओए। ए दे जगह बांधे रहिथे। ए दे मेर बांधे रहिथे। हाँ, हाँ, अतनी बने थे। टिमकी कथे, हाँ, टिमकी। वो तो एक नंबर बाजथे वो। ऐसे, ऐसे बजाथे। हाँ, वइसने रे, वइसने। कइसे बाजथे भांटो? कइसे जानथस? अइसे। निर्बुठ, निर्बुठ, निर्बुठ। अइसे बाजथे। हाँ, वइसने। लिलबुट, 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 लिलबुट। अबे वो। ओए। सुन ना, वो 18 दिसंबर के जयंती मनाथे, अउ अतक बड़ रहिथे लंबा, अउ अइसे झूल झूल के बजाथे। अच्छा, वो बाबा जी के मनाथे तेला वो? हाँ, मांदर। मांदर, वो मांदर, मांदर। हाँ, वो मांदर कइसे बाजथे जी? नहीं जानस? हाँ, हाँ। बिकट भकली हे तो गऊ। कइसे बाजथे भांटो? एक नंबर बाजथे बे। तब बजाबे तबे। जीजा, भांटो। कइसे बाजथे जानथस? हाँ। बताबे त। अइसे। कइसे? तोर दद्दा, तोर बब्बा, तोर दद्दन, तोर बब्बा, तोर दद्दन, तोर बब्बन, तोर दद्दा, तोर बब्बा, तोर दद्दा, तोर बब्बा, तोर दद्दा, तोर बब्बा, तोर दद्दा, तोर बब्बा, तोर दद्दा, तोर बब्बा। मोला मार डार साले, तोर ददा, मोर बबा, तोर ददा, मोर बबा, तोर ददा, मोर बबा, तोर हो गे रे। मोर ददा। ले भाई, बाजा म मजा नहीं आइस। ए जी। साले मोर ददा दे त मोर भाई तोर घर आहे। मोर बहिनी। सुन ना, बाजा वाला मन ला पूछ नांगिन पार आथे कि नहीं। ए जी, बाजा वाले हो, हम बिहाव में बाजा लगाबो, है ना? त नांगिन पार आथे धुन नहीं आय तुमन ला? बजा के बता, सुनाओ पहले, आथे। तब लगाबो तुम्हर बाजा। ए वो, सुन ना। काय? त नांगिन पार आथे, बजाही। हाँ। त हमन कइसे करबो ओमा? ए भाटा। ओए। दीदी हे ना, सांप बनही। नागिन। अउ ते हे ना, टूनू नूनू बजइया बनही। अच्छा, नागिन पार बनही, तोर दीदी नागिन बनही, मैं नकटेवल बजाहूं रे। नहीं बजाबे। जीजा। ले कन बजा जी। वाह, वाह, हवा भर ले बेटा, हवा भर ले रे। ए भाटो। ए मेरा, ए मेरा। सुन। ए काय रे? ए काय? सब देवता चघथे त हम नागिन पार कइसे? साले जानो मानो पंचर होय गाड़ी, हवा बात। अइसे करत। दीदी देख ना, मोर मजाक करथे वा। त सारा भाटो के चलथे रे, मजाक। महूं चला दूं एक आध दिन सारे। चुप रे। भाटो ला। सुन ना रे। हाँ, भाटो बोल। ए जी, ओए। कोंटा म आन, तोर से पर्सनल बात करना हे। अइसे का? कोंटा में? हमर कोई रोल नहीं हे वो। अरे, तोर दीदी मोला कोंटा में बलाथे बे। हमर कोई रोल नहीं हे भाटो। वाह। साले बर बिहाव के बारे में गोठियाए बर बता दे। हमें कोनो नहीं हे घर में। आना। जल्दी करना, मोर पास टाइम नहीं हे। मैं एक तो भजिया खा दूं सारे, लाओ ना, भूख लगत हे। सुन ना, ओए। बिहाव तो करबो। करबो, करबो। पइसा कौड़ी त नहीं हे वो। पइसा कौड़ी नहीं? मंडी में धान ह पड़े हे, हाँ। धान ह बेचाही तब तो पइसा आही का? एक तो काली जयंती हे, ओकर चंदा घलो नहीं दे हस। हाँ वो। गांव भर में सबो नाक ला कटवा देबे ते। अरे काली जो नाचा घलो होही किथे, मैं का बताऊं, पइसा कोनो में जुगाड़ नहीं। नाचा लगे हो? वाह, आज वहाँ रज्जू मनचला के लगा हे किथे। दनादन स्टार। हाँ, दनादन स्टार वो। अउ काली जो सुनील सोनी के लगा हे किथे। ए दादा। हम तो अइसने आदत चंदा देवे में बर्बाद हो गए यार, का बता रहा हूँ। यही गांव रहिबे त चंदा दे लागथे वो। हाँ, वो काश कहूँ चंदा एक आध झन मिल गई तो बात अलग हे। ए बेटा। नहीं, नहीं, वो चंदा कहा थे, चंदा, चंदा। सुन ना, मैं आऊँ का करो? मैं बाहिर डहर ले कन आथंव, मैं हाँ, ले। गड़बड़ा गे पेट ह, मैं कन जल्दी जाथंव। ले जल्दी आबे अउ। ए, वो भई गे, वो भई गे, बाद में आहूं सारे ले। सुन ना। अरे एक ठन ऊपर मा आईना लगे हे का? एक ठन ऊपर मा आईना लगे हे का? तोर झकनाना मा ए रानी तो पाना लगे हे का? ए रानी तो झकनाना मा पाना लगे हे का? अरे एक ठन ऊपर मा आईना लगे हे का? एक ठन ऊपर मा आईना लगे हे का? अरे ए रानी तोर झकनाना मा पाना लगे हे का? झकनाना मा सिक्का लगे हे का? कोन गाँव के अच वो? काबर बताबो तोला? आई, हमला नहीं बताबे, नहीं बताबे, कोन ला बताबे वो? ते कोन अस रे? आदमी। वो तो दिखतेच हे। वो तो हवंव चे। का नाम हे तोर? मोर? हाँ? ऐसा तो मेरा नाम सब पुन्नू बोलते हैं प्यार से, लेकिन नाम है मनीष दास मानिकपुरी। ऐसे? यस। ए काय रे? हाँ? ए काय ए? ए हा? हाँ? मोर दाई के छाड़ा के नारा हे वो, खसकथे कहिथे बांध ले। तो काबर ढीला पहनथस रे? अरे मोर स्टाइल हे ना सलमान खान वाले। अउ ये तोर बाल ह कइसे दिखत हे? ए हा? हाँ? ओ सेल्फी लेथे देखथे तइसे वाले। हाँ। ओ सेल्फी लेत रहो साले ही माछी पक गे वइसने के वइसने। ओमा मशीन नहीं चलवाते रे? नहीं चला सकों ना, पैसा नहीं है हमर भांटो भर कंजूस। हम चलवाए हन देख। हैं? हम चलवाए हन देख। मैं दिखत नहीं हूँ, काला चलवाए हन कती। अपन बाल ला रे। अच्छा, बाल ला कहेत ना? हाँ। मैं ह गाल ला सुनत रहेंव। चुप रे। गाल, गाल वो, गाल वो, फेयर लवली की क्रीम व्रीम। ओइसे नहीं चला रे। ऐसे। ओला फेशियल करवाथे। सुन ना। काय? मैं तोला देखे ना। त? त कुछ कुछ लगथे वो। का लगथे? ले न, का ठन गाना सुना डर ना हो। तो लगथे तही सुना ना। नहीं तो ही सुना ना। सुन ना, तोला देखथंव त कइसे लगथे जानथस? का लगथे बता ना। बिकट मया लगथे रानी। ऐसे? हाँ, कइसे लगथे जानथस? बताबे त जानहूँ। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना।